भैया। बड़ के शहर ले आथस का? हाँ, स्कूल से आत हूँ भैया। भैया, मोर हाथ के इशारा तो समझ। का करत हस भैया? राजू से मोर शादी होने वाला है। मोर घर वाला मन जान डारही तो मोला मार डारही। तोर शादी? देखथों मैं तोर शादी काकर से। कैसे राजू, का करत हस? का होगे मालिक? सुने शादी वादी करने वाला है? हाँ मालिक। सुन, वो लड़की सिर्फ मोर है। अब मोरेच रही। और जेन तालाब में ते पानी पीते हस ना, ओकर मगरमच्छ हूँ बेटा मैं। दोबारा वो लड़की तरफ आंख उठा के मत देखबे। सबो तोरे मालिक। पढ़ाई कर और सिर्फ पढ़ाई में ध्यान दे बेटा। ये पढ़ाई वढ़ाई नहीं करों मालिक, मोला तोर साथ रहना है। चल। हाँ बुधारू। हाँ मालिक। का करत हस? बस ये तो बैठे हूँ। अरे सुन ना, तोर से एक ठो बात कहना रहिस हे। हाँ मालिक। अरे वो दिन तुंहर घर आए रहेंव मैं, हाँ। हाँ। तुंहर इहाँ के मोला पानी दिस हे। तब ले मोर हाथ अब्बड़ पिरात हे यार। तोला पता है, तुंहर इहाँ के टोनही हावय। अच्छा। त देख के रबे भाई। हाँ। टोनही हे, जा देख ले। हाँ, ठीक। संभाल ले अपन घर ले। रख पानी ला, ते मोला पानी देत हस। बहुत बात बिंदे वाली बन गे ते ह। अई का होगे जी? मोला पहली शक रहिस हे ते टोनही हस तेला। मैं आज के बाद तोर हाथ के खाना पीना मैं नहीं खाऊं। ते यहाँ ले निकल। हे भगवान, मैं का कर डारेंव? कोन रोगहा जुठहा मन ह इसने केहे होही, मोर हंसी खुशी जिंदगी ला पूरा बर्बाद करके रख दे। इसने तोला कोन केहे गा, मैं का कर डारेंव? ये बाई ह तो दिमाग खराब कर देथे। साले सब पैसा ल धर लेथे। आ एको कनी पैसा नहीं दे यार, साले दिमाग में बिना पिए मोला कैसे कैसे लागत साले। कहाँ जुगाड़ होही? कत्ती करे जुगाड़ होही? कैसे? कैसे उदास बैठे हस? अरे अब का बताओं रे भाई, एक आध कनी कोनो करन मिल जातिस तो बढ़िया लाग जातिस, ऐसे कहिके मैं ह। बस उतने में परेशान हस ते जी। अरे काय करे? दे ला, बना। व्यवस्था है ना? अच्छा, बने भगवान असन तुमन आगे रे। भगवान, भगवान। हेलो, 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 हाय भगवान हो यार, तुमन वाजिब। बना, जल्दी बना। आज मैं तोर कर्जदार हो गया भाई। हाँ। बना। पिला। तो नहीं लाग। बस। पिला इसने, पिला। दे ना यार, पानी बाटल के का जरूरत है, दे। दे भाई, मोला जल्दी दे कनी, एकदम यह लागत मन है। मैं आज ते कुछ भी कहि ले, ते मोर बड़े भाई के काम करे हस आज। हाँ, ते मोर बड़े भाई हस। हाँ। वो कब काम आही वो सोना चांदी? ले बेच पी, ऐश कर जिंदगी, कतेक दिन जीना है? सही कथस ते, सही कथस। सोना चांदी कुछ काम नहीं आज मैं हो गए, तोला मिल गए। हाँ। बाकी दिन कैसे करतेस ते ह? भाई मैं यार, ये डौकी मन ठीक नहीं है। सब पूरा बेच, दोस्त मुड़ा, तोर जगह मैं होते, वैसने करते मैं, हाँ। हाँ, सही कथस। खुश हस ना? मैं खुश हूँ। ठीक, कल मिलबो। कल मिलबो। चलो। ठीक, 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 सर। वाजिब में यार, डौकी साले अपन श्रृंगार ला देखथे, पति के शौक ला नहीं देखे। हैं? जब साले पैसा देथन हम, सट ले सोना पहिर ली, गला म पहिर ली, यहाँ पहिर ली, यहाँ पहिर, ओकर हेम पहिर ली, अउ कहाँ कहाँ पहिर ली। साले हमला भोंदू समझथे साले, हम कमाने वाला। सही कहेस बेटा, नहीं है, सही कहेस। मेरे घर में आज जा पापा, जा। शांति। का हो गे? मेरा बेटा रे, तू मेरा बेटा रे। शांति। दे दो, 60 रुपया दे। कहाँ के 60 रुपया दूँ तोला? 60 रुपया दे। ते मोला कहे रेहेस ना ओ दिन मैं पियों नहीं कहिके, कसम खाए रेहेस ना लइका के। अरे हटा न यार, मन होइस पी डारेंव, अब हटा न, माफ करना यार। दे 60 रुपया यार, मोर दोस्त मन ला पियाहूँ। नहीं है ना भाई, मैं तोला बोले हवों ना कि दारू पिए से घर बर्बाद होथे कहिके, कैसे नहीं समझो आप? अरे ते पागल हस यार, ते पागल हस। अगर दारू में बर्बाद होतिस त सबले पहिली ओ साले सीसी म भरा रथे ओ दारू ह। वो सीसी ल कचार दूहूँ मैं एक आध दिन। त वो बर्बाद नहीं होय, वो खड़े रथे ऐसे एकदम, आओ ग्राहक लेगो मोला ऐसे कहिके। ये लइका के पढ़ाई के बारे में सोचे हस कभू? अबे पढ़ही न यार, हमर जिंदगी चलत हे तइसने चलही न यार। अउ तोर बहिनी ह अतेक बड़ हो गे हे, ओकर बिहाव हे के सोचे हवस? ते मोला अउ आय माय मत बोल भाई, मोला पैसा दे। नहीं हे मोर कना पैसा वैसा। ए तो मेरे डार्लिंग, पैसा दे दे। नहीं हे मोर कना पैसा वैसा। दे रे बे, 60 रुपया दे बर ध्यान पर साले, अतका कमा कमा के देथों त। फिर लड़ाई करे धर लेते हैं। नहीं लड़ाई करूँ का? हैं? रात दिन है तो। कैसे नहीं? का दे हवस ते मैं जब ले आए हूँ तब ले? ये फुटहा घर ले झूठ बोल के बिहा के ले ले हवस। हाँ। का? ये पहिरे ओढ़े ते कहाँ के रे साले? येला तें लाने हस। तो कोन लाने? सब मोर मइके के हरे। हाँ, एला मइके के कहत हस। काली बर वो लइका ल घलो मइके के कह देबे साले। मोला 60 रुपया चाहिए, 60 रुपया चाहिए। मोर संगवारी मन मोला पियाना हे ला। अउ कुछु नहीं लगिस तोला। वो लइका मोर मइके के कह देस। हैं? शरम तको नहीं आय का? तोर दारू के मारे हलाकान हो गे हँव मैं। मोला 60 रुपया चाहिए, 60 रुपया चाहिए। ओह नो! ओहो! मोला 60 रुपया चाहिए, नहीं धर। साले। धर, धर, सब ले ले। दे। वहू दे, वहू दे, वहू दे, वहू दे। वहू दे, साले। दाई दे, मन पता नहीं का कर। ये ला दे, साले, वहू दे। ओ, 25 दे। आओ। जा साले, सब मोर संगवारी मन बर हो जाही साले रे। आज तक एकर संग आऊं त हमले सुख नहीं पाए भगवान। दे, दे। जा तोर दोस्त मन के भोभा से भर दे, जा। अरे बाबू, साले डौकी हजार बार मिलही, दोस्त एक बार मिलथे साले, 10 साले सब। सर्वनाश करके रख दे भगवान। करम फूट गे भगवान। काला खोजत हस वो? मखना खोजत हँव गा, फरे धन ही तेला। अब मैं तो। ओह नो! ते कइसे करथस गा? अरे रख तो ले। मैं शादीशुदा हँव, तोला नहीं दिखत हे? का हो जही, एक बार रख तो ले। ते जाथस धन जा, हमर घर के कहाँ चल दिस कथों? नहीं रखस? नहीं रखों। का करत हस? भगवान के पूजा करे बर फूल टोरत हँव। मैं तो खुद स्वयं भगवान हूँ, कभी मोरो तो पूजा कर ले। कइसे करथस भैया? फिर भैया। ओह नो! एक दिन बस पूजा कर ले। भैया! भौजी! का होगे नोनी? वो दाऊ हे ना? का होगे? मोर हाथ ला धर दे रहिसे। हाथ ला धर दे? मैं हा भगवान के पूजा करे फूल टोरत रहेंव, थारी ल पटक के आगे। आई उही रोगहा हाथ घलो, ओ दिन बाड़ी में मैं साग सब्जी टोरत रहेंव त उही ह मोला कइसे करत रहिसे। ए दाऊ के ना दाऊगिरी निकाले लागही। सही बात ला कहत हस भाभी, ओ दाऊ के ना दाऊगिरी देखाए बर लागही। ए शांति, ए शांति, अबे गुस्सा क्यों होती है रे साले? आज बेच दिए हैं, कल फिर ले लेंगे रे। मेरे दोस्त यार लोग को खुश करके आया हूँ मैं। आओ, ये थोड़ा सा लाया हूँ, कल छोड़ देंगे ना बे। शांति, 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 ए शांति, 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 ए मालती, मालती, शांति, शांति रे, शांति। भौजी, का होगे भैया? भौजी ना, का होगे? भौजी, भौजी। ए शांति। का होगे? मोला अतका बड़ सजा मत दे शांति। उठ ना भौजी। मोर बहिनी अउ मोर लड़का ला अतका प्यार दूहूँ कि ओला माँ के भी याद मत आए। का करबे, मोर बहिनी भी पढ़त हे, अब ओला मोबाइल चाहिए पढ़े बर। कहाँ से जुगाड़ करों मोबाइल? मैं कहीं से भी मोबाइल जुगाड़ करके मोर बहिनी ल देथों, ताकि ऑनलाइन अच्छा पढ़े अउ बढ़िया अच्छा बने, अउ साथ में मोर लड़का ल अच्छा पढ़ाए। आज बच्चा मन ला इही चैप्टर ही पढ़ाए लगही मोला। एखर घर के एक झन लइका बहुते ज्यादा कमजोर लगथे मोला। ओला बुला के ही समझाए लगही। अरे मैं भी कमजोर हूँ, मोला भी पढ़ा दे। ते यहाँ कइसे आ गेस? तोर लिए। पागल हो गे हस का तेहा? अउ तोर फूल ला तोर पास ही रख। तोला नहीं छोड़ंव मैं। मालती, ए मालती। हैं, का हे? ये मोबाइल लाने हंव नोनी तोर बर। वाह, नवा मोबाइल लाए हस भैया? हाँ, हाँ। अउ तोर भाभी के जाए के बाद बहिनी, तेहा पढ़ाई लिखे में थोड़ा कमजोर लागत हे मोला। हाँ, तो भैया। एमे ऑनलाइन धुन का कथे, तइसने पढ़बे। हाँ, हाँ, महूँ घर में बैठ के पढ़हूँ भैया, हाँ, मस्त। हाँ, हाँ, अउ एकरो ध्यान देबे बाबू के ना। हाँ, यहू ल देखहूँ, अउ मैं घर में बैठ के पढ़हूँ घलो। ठीक हे, ठीक हे नोनी, हैं? भैया। हाँ, हाँ। हाँ, राघव। हे हे, हा हा, ला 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 ला। तोसे मिले के अब्बड़ मन करत हे, आबे का? कहाँ आहूँ? हमर पारा। ठीक हे, हाँ, आ। जल्दी आ। हाँ। हे भगवान, मोर बहिनी ल मेहा पढ़े कहिके मोबाइल लेंव, लेकिन वो मोबाइल के कारण ये लइका ल दूरिहा कर देत हे। वाह रे मोबाइल, वाह रे बहिनी। ठीक हे बेटा। अरे आ गिस। तोसे बात करना हे। का बात? आज तो तोर चल बता। राघव, ए राघव। राम राम गा मैनेजर काका। या, रत्न, राम राम रे, राम राम। कइसे कद ले बाबू? एक चीज ला पूछना चाहत रहेंव। हमरे गांव के लीला के तैं मैनेजर हस, अउ हमर गांव के लीला ह फेमस हे। हाँ, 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 हाँ। फेर हमर गांव म लीला काबर नहीं होय? अरे बाबू, तैं त इहाँ बात ल बइहा लेगे। देख ना, महूँ सौंख हे गा मैनेजर होते। राम बनथे ते भट्ठा के। हैं? अउ अलवा जोला जोकड़ करथे, हंसवाथे, तेकर घर देखे हस ना। ओकर बाई ओ दिन फांसी ले लिस। हाँ, होगा। अउ बाढ़े बूढ़े ओकर बहिनी कहाँ भागे पता नहीं हे। हाँ। हाँ, ओला कइसे तेहा जल लीला धर के बलाबे? हैं? उहू तो बात हे ना। अउ सबसे बड़ी बात एक ठन। हाँ। अउ रावण बने के तो लइका आदमीच नहीं हे। हवे रावण बने के लिए? ए, त रावण मैं बनहूँ गा। राम छाड़ दिस रे हीरा, तोर नहीं फबे बेटा, तोला नहीं फबे रे। त तोला बने लगथे गा? आन गांव म लीला होथे त हमर गांव के बहिनी बेटी मन लीला देखे बर दूसर गांव म जाथे। हमरे गांव के लीला फेमस। अउ तहीं मैनेजर, तेखर बावजूद हमर गांव म लीला होबे नहीं करे। हम कुछु नहीं जानन, ए दारी हमर गांव में लीला होना चाहिए ए साल। हाँ गा मैनेजर, ते सकलाए बर कहे रहे, सकला गे हे। अब काबर सकले हव, बताओ खोलो। हाँ, हाँ, बतात हँव, बतात हँव। ए दे, सुनो भाई हो, ए लइका हा बिहना कुन मोर करा आए रिहिस गा, कथे के ए साल लीला खेलतेन गा। मैं कथों सब बने बने बात रे भैया। आई राम बनथे ते ह तो भट्ठा के। आई अइसे कहिके ओला बताएंव गा, अउ सबसे बड़ी बात तो रावण ह नहीं हे। त ए कथे रावण के रोल मैं करहूँ कथे। हाँ, हाँ, रावण के रोल ला मैं ही करहूँ। ए दे। अरे खुद ला नर हे धन मादा हे तेकर पता नहीं हे, अउ रावण बने बर आए हे। अतका शौक हे भाई एकर, अब का विचार हे तुही मन गोठिया। अरे मैं का बताऊं, एला खुद ला नर हे धन मादा हे तेकर पता नहीं हे, अउ रावण बने देखत हे। अच्छा, तो रावण के पार्ट करे के विचार हे बाबू? हाँ। अच्छा, ते ओकर एक ठन बात ला बता, बोल के देख। हाँ, ले, मैं बोलत हँव रावण। सीते, अशोक वाटिका में तुम बहुत सुखी रहोगी सीते, मैं तुमको श्रीलंका दे दूंगा। अरे हीरा, अरे हीरा, इसने नी सूट करत हे दादा, तोला एक कनिक नी फबाथे। रावण उसने बोले जी, ही, ही, हा, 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 ऐसे करथे। सीते नहीं फबाथे मोर बाप। वो श्रीलंका ला सीता ल गिफ्ट देथे। नहीं जी। अरे सुनो दूसरे बाबू। देखो जी, दूसरे। सुन ना, सुन ना। मोर अंदाज में एक झन लइका दिखत, अगर मान जाए त। राघव, ते अच्छा रोल करबे बेटा, तोला रावण में फबही बेटा, ते रावण में अगर बन जाबे त। मैं तैयार हूँ। ए, हाँ, बाबू, ये वाह भाई। अब कोनो ल कहीं बना सकथन, हैं? रावण बर खन के त कोनो ल दूत भूत बनाबो, अलवा जलवा मार सकथन अब। अब मंदोदरी कोन बनही बबा? मैं बनूंगी मंदोदरी। Oh no! ए, देख, ये फबही बेटा, एक नंबर रोल करही, फबही नहीं? हाँ। तब ठीक हे। ए रे भाई, अब सुनो, अब हमला लीला खेलना हे। अउ ए सुनत हस बेटा, अब तोला तो बोले के लिए घलोक नहीं लागे, बहुत कलई हे। अब कतका दिन इसने दुख ल धरे बइठे रहबे? ते अइसने अलवा जलवा जोकर फोकर करथस, तेल करबे, मन भूल रहे बाबू। कइसे गा? बने बात ल त कहत हे गा मैनेजर बबा ह। ठीक हे ना, तहूँ करबे ना? ठीक हे बाबा। हाँ, तो जोकर ही बनी बने। हाँ, ओला तो कहत हे बाबू, तो ठीक हे ना? एकदम। हाँ, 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 देखो भाई, चलो। कइसे, ठीक हे गा? ठीक हे। हाँ, हाँ, चलो, चलो। हल्ला गुल्ला यहाँ न करना, करना बाहर जा करके। जा करके। अरे हल्ला गुल्ला यहाँ न करना, करना बाहर जा करके। बीड़ी तमाकू यहाँ न पीना, पीना बाहर जा करके। लइका लइका मिलके लंका कांड ला याद करे हन। आप मन ला समझ आही त ग्रहण कर लूहू, अउ समझ नहीं आही ना त फेर बिहना कन हमर मजा ल बताहू। हमन ला यादे नहीं होहे जादा पाठ ह, तभो कोशिश करत हन। रावण तो एको कन याद नहीं करे ना। अरे रावण पूरा पाठ ला भुलात हे। समझा कहाँ हो यार? झूठ कथा। मंदोदरी। बोलो लखन सिया रामचंद्र की। जय। अब हमर नाटक जो हे, अब इहें ले चालू होत हे, अउ मैं हा राक्षस समाज के एक ठन दूत हों मैं हा, अउ रावण राजा के जय बुलाते हुए मैं हा रावण जी ला पेश करत हूँ। सरकार, हाँ। आप ला महारानी मंदोदरी याद कर दी सरकार। अइसे का? हाँ। कहाँ हे मंदोदरी, कहाँ हे? मंदोदरी तो अभी महल डहन हावे सरकार। बुलाओ ला। मंदोदरी जी ला बुलाओ महाराज। बुलाओ। सुन ना महाराज। हाँ, हाँ। मैं एक बार अउ कहत हूँ महाराज। ओह, सीता जी ला वापस कर देते हो महाराज। अरे बोल दो ना तोला एक बार। तोर मन रे भाई। ज्यादा बात कर सोच के। तोर मन, तोर मन सरकार। तोर मन रे भाई, हाँ, हाँ। बोलो महाराज रावण की। जय। उत्ते तन तन आ जाथे। दूत तब ये तुरंत जा। महाराज, हाँ। वो महारानी मंदोदरी कहत रहिस, ओकर फेयर लवली उरक गे हे कहत रहिस हे। फेयर लवली उरक गे? हाँ। तो कल इज्जत नवल आ रहे हो जी। आवाज में दम लगाओ। कोन जनी महाराज, उरक गे हे कहिके दुकान डहा भेजे हे, त कतिक बेर तैयार होही, त कतिक बेर ए डहा नहीं। विक्को मंगा दिया जाए उसके लिए, विक्को लेके आओ। अच्छा, देख तो, देख, देख, देख। दुकान जा, मंदोदरी बर विक्को टर्मरिक लेके आ। ठीक हे महाराज। महाराज, मंदोदरी जी एक अउ बात कहत रही। हाँ। मंदोदरी कहत रही कि रिचार्ज खतम हो गे हे। जियो कि आइडिया? रहे ला तो दुनों हे। 399, 199 के रिचार्ज करवा दिया जाए। हाँ महाराज। महारानी मंदोदरी की जय। महारानी मंदोदरी की जय। उदा घुस दो ना, उदा। बने। हाँ मंदोदरी, काबर सुरता करत रहिस, मोला बता। स्वामी। हाँ मंदोदरी। मैं तो आपके हृदय में बसती हूँ। वो हमेशा रहता है। महारानी जी, हृदय बस में बसबे, गोरी दामत आबे, ओकर अमृत हे कथे। बताओ, का तकलीफ? बस, मोला एके बात के तकलीफ हे। का बात के मंदोदरी? अब सीता छोड़ दो स्वामी। मैं नहीं करंव, तोला मैं एक बार समझा देंव ना। स्वामी, मैं तोर पाँव पड़ के विनती करत हंव, सीता छोड़ दो स्वामी, छोड़ दो स्वामी। सही कहाथे महाराज, महारानी जी ह सही कहाथे। आप सीता माता ल वापस मैं नहीं करंव। अपत हे साले ह, तेला काय कर डारबे। एक बार बोलत हे त तोला समझ में नहीं आथे का जी, घेरी बेरी वहीच बात ला बोलते रहथे। सब ओकर दल मन आके साले चरपट कर दिही, सब झन ला मार डारही त तोला बने लागही। बिना खाना नहीं हे का तोला? अतिक बर धरे हन त देखे बर हे। हाँ, वो कुछ नहीं चले बेटा, ओकर मन के सामने में। हाँ। ठेंगा हे ठेंगा। एक ठन बंदर हा सब डहन ला खदर मसर करके चल दिस, अउ यहाँ तक कि लंका में आगी घलो लगा दिस। मैं कहत हंव, हाँ, कुंभकर्ण जी ला अउ पूछ लेतेव सरकार। मैं बड़े हंव। बड़े हो तेकर सेती पूछत हंव सरकार, मैं कहत हंव। हाँ ना भाई, वती पूछनी ना मैं, वो ह सूते हे तेला वहाँ जगा कहत। ऐसे नहीं महाराज, नहीं, एकर बात में मत आओ। अरे, कुंभकर्ण जी ला पूछ लेतेव सरकार। कुंभकर्ण ला उठा के ला जा। आज तोर सामने में पूछत हंव, मोर भाई, मोर साथ दिही, त देख, कुंभकर्ण ला ओला बुला। कहाँ जाबो उहाँ? ओला त हमन उठाए जाबो त ही सरकार। जाओ ना तो भाई, जा, लेके जा। चलो, महाराज जी, जाओ। अरे, दौड़ ना। महाराज, हे भगवान, ये हाथ काला काला। उठ ना महाराज। दे दूं का रे गदा के ले। उठ ना महाराज, उठ। नहीं उठे, चल इसने घिल्लात लेगे लागही एला। चल, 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 चल। चल, एती धर, ओती ला, ओती ला, ओती ला। हाँ। बस, बस, बस। महाराज को प्रणाम। महारानी जी को प्रणाम। खुश रहो। हाँ। ए, आप मन के भाई हरे महाराज। कुंभकर्ण जी हरे, नहीं उठिस। उठाओ इसे। हाँ, वाह। कत्तेक उठा डारेन, फटाका फोड़ डारेन, नहीं उठिस। त हम तीरथ लाने हन। ले, मैं ही उठा दे। अरे बाप रे, कैसे साहब के सुतथे रे, ओकर दाई कैसे पैदा करे हे ला रे। ए छोटू, छोटू, छोटू। हाँ, उठ गे, उठ गे, उठ गे, उठ गे। महाराज कुंभकर्ण की, महाराज कुंभकर्ण की, महाराज कुंभकर्ण की। वो डहन पीछू मत करो सरकार, एती कबरा हे तोर। बड़े भैया, पाँव परत हँव वो। खुश रह छोटे, खुश रह। भौजी, पाँव परत हँव वो। खुशी रह। का बात हे भैया, मोला काबर उठाए हस गा? आधा आधा मारे बर तो उठाए हँव तोला। नाटक कर, राम। ओसन आधा माधा नहीं कहाथे जी। हाँ। वो का हे? बेंदरा मन हा उपद्रव मचाए हे लंका में। अच्छा, आधा बेंदरा ला मारही, आधा बेंदरा ला। अच्छा। समझे? काबर आधा आधा बेंदरा के बात करत हो, समझ नहीं आत हे मोला भैया, बता देता। बता भाई। महाराज कुंभकर्ण जी, बड़े मुंह में छोटे बात करत हो अउ छोटे मुंह में बड़े बात करत हो। का हे, सीता माता ल जब ले लाने हे, तब ले हमर ये लंका में कुछ न कुछ अलहन आत हे। त मैं कहत रहे हूँ, हाँ, महाराज कुंभकर्ण ला पूछ लो, अउ वो काय कहत हे, हाँ, ये वापस करवा देतेव कहत रहे हूँ महाराज जी, सीता माता ला। भैया। हाँ भ्राता। यहाँ भौजी हावे। हाँ है। हैं? अतका झन तोर दासी हावे। हाँ। अतका झन अउ पटरानी हावे। तू सीता ला ते अउ काबर राखे हस गा? ते मोर भाई हरस के अउ काकरो भाई हरस ते हरे? तोरेच भाई हरंव गा। त कइसे ते लौटाए वाला बात करथस ते? यहाँ दूसर के सुवारी रखना अच्छा नहीं होय जी, तहूँ समझे कर। हमर रीत चले आत हे। हम रखबो, अउ लाबो चार झन। अब एला मैं कइसे समझांव, समझ में नइ आत हे गा। तू समझा दे एला। अब कैसे किया जाए? अरे लड़े बर जा ना रे। तोला लड़े भेजत हे उहाँ, लेकिन ओला नइ भेजों का सीता माता ला? नहीं भेजों। ते भले जा लड़े बर कहात हे। एक बार अउ समझात हूँ भैया, वापस कर दे ना गा। कुंभकर्ण, कहाँ गे रिहिस ओ दिन तोर मया, जब हमर बहिनी के नाक ला काटे रिहिस हे बे, खाबोच के सुते रेहेस? हाँ, बने करिस, हैं? का बने तोर बहिनी हा दूसरे मन के सामने मटमिट मटमिट करत रही, त ओकर नाक ला नइ काटिस का? ओकर चुमा ली, गला ल काट दे रहना रहिस हे। अगर ते नहीं जाबे कुंभकर्ण, तो हे तोला काट दूं मैं। अजीब हे गा, एकर हाथ में मरे के सेती ले तो ओ भगवान के राम के हाथ में मरहूं, तेकर ले बैकुंठ जाहूं डहा दादा, तेकर ले चले, मैं तेकर ला काफी हूं ओकर बर, जान दे भैया। भैया, भैया, भैया। कैसे बहिनी, कहाँ गे रहे रे? काला बताओं भैया, ये राघव रावण ह, सही में रावण हरे भैया। हमर समाज के रावण हरे ये। ये मोला अपन घर में ना 5 दिन ले बंद करके राखे रहिस हे भैया, खिड़की तोड़ के भाग के आवत हे भैया। अउ ना हमर भौजी के फांसी होए के कारण घलो ई राघव हरे भैया। सही बात हे, सही बात हे। आओ, आओ, हमर गांव के रावण ला मारो, ये मारे के काबिल हे। अरे आओ, अरे आओ, आओ, मारो, मारो, मारो। ये सही के रावण हे, एला अच्छा पीटा। नमस्ते मैडम। हाँ नमस्ते, ते कैसे आहस? मैं का बात ला बताओं मैडम, पूरा मोर शादीशुदा जिंदगी बर्बाद हो गे। कोन ह कैसे बर्बाद कर दिस तोर जिंदगी? कोने मोला टोनही कहिथे। अच्छा। हाँ। कोन ह टोनही बोल दिस भाई तोला? पता नहीं है कोन ह कथे तो। अच्छा। कोन तोला टोनही कह दिस वो? नहीं मालूम। नमस्ते अरे मैडम। गुड़िया, ते कैसे आहस? नमस्ते। मैं का परेशानी ल बताओं मैडम, जब मैं स्कूल से आत रहेंव ना, हाँ। वो दाऊ जी ह मोला छेड़त रहिस मोर हाथ ला पकड़ के। अच्छा। और वो जो राजू है ना, शादी होने वाला है, हाँ। ओला भी काका बोल दे, अब मोला शादी नहीं करूँ कथे। अच्छा, वो कमीना मोर स्कूल में आके भी मोर साथ गलत हरकत करिस हे। अब ओला मजा चघाए ला पड़ही हमन ला। अउ हमर गांव घर के मन ह कुछ नहीं कर पात हे ओखर। वो पैसा के घमंड दिखात हे हमन ला। अउ ओखर घर में अगर बहू बेटी रहितिस ना, त ऐसे हरकत नहीं करतिस ओह। कैसे करना है, हम नारी मन ला करना है। करे ला पड़ही, अउ अपन दुर्गा के रूप दिखाए ला पड़ही ओला। कुछ ला कुछ करेच लागही मैडम, वो पूरा जिंदगी ला बर्बाद कर देथे। चलो। सब झन के। चलो। वो ज्यादा होय का यार? अच्छा कर बकर देखता जी। मोर डौकी कत दिखथे तो? हाँ, हाँ, हाँ। कैसे करे हो तुम, हैं? राजू, ओकरे से त ते मोला शादी नहीं करूँ कि बोले ना, ई दारू हा तोर लाइफ है, जा तोर लाइफ में, महूँ तोर से शादी नहीं करूँ। मोर दाऊ के रहल मोर। हाँ, जा तोर दाऊ करा जा, नहीं करूँ मैं तोर से शादी। अरे बाप रे, नहीं बस राघव, तोर कारण ही सब बहू बेटी मन के जिंदगी खराब होवत हे। तोर कारण से ही हमर गांव में दारूबाजी चलत हे। लानो रे पैरा, भुंजबो रोगहा ला। हाँ, मारबो एला। हाँ दीदी, ते बने कहत हस, मैं जात हूँ पैरा लाने बर। ला रे पैरा ला, भुंजो एला। भुंजो रे एला। जो हमर नारी से टकराही, वइसने आगी में भुंजाही। नारी शक्ति, नारी शक्ति।